हमर दई चाय ऊपर में छोड़ के आ गे हे अउ मैं नीचे आ गे हूँ। तो भैया गरमा गरम रियांशी के लिए चीला। अब हमन छत में आ गे पोजीशन में। हाँ, जाने कब कब के खेटारा खेटारा रखे थे। अब्बड़ हरामी हे। होता है डरा तो। हेलो दोस्तों, मेरे पापा ना मेरी बहन को पाए। अरे हो, राम राम, जय जोहार। फिर से स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राकेश चंद्राकर सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, आज मैं ह घूम के आ गया हूँ मॉर्निंग वॉक से, और आज के दिन के शुरुआत करथन, देखथन घर में का का होत हे, लइका मन का का करत हे, देख सकते हो। आप मन दिखावत हूँ मैं ह। ये मोर छोटे डबक बेटी ह आ गई गाँव ले, देख सकते हो संगवारी हो। ये हरे मोर छोटे बेटी, ये बहुत दिन ले गाँव गे रहिस हे, ये आप मन दिखाई पड़त हे। ये मोर छोटे बेटी ओसी हरे, एला 5 महीना हो गए। अरे बड़े बेटी रियांशी, ओकर मम्मी बैठे हरे, तैयार करत हे लइका ला। अउ अभी मैं अपन घर में हूँ, घूम फिर के आ गए हूँ। और संगवारी हो, देख सकते हो, यहाँ एक हफ्ते बर शीतकालीन छुट्टी में गाँव के सामान मन जैसे बगरे पड़े हे तेला। यहाँ दे पूरा बैग वैग ला के रखे हे, करा कपड़ा मन सदर बदर पड़े, धोआए नहीं है। देख सकते हो यहाँ दे प्रेस व्रेस कोई नहीं है कपड़ा मन भी। तो अभी हमर बेटी रियांशी ह एक हफ्ता गाँव गे रहिस हे अउ फिर से नैना गाँव जाहूँ पापा, ऐसे कहा दिस। काबर जाहूँ बेटा, बता चल। काय मन लागत रहिस हे? काय लागत रहिस हे? कब आए ते गाँव ले बेटा? हैं? त किसे रोत रहिस होही? ओ जाए के मन लागत हे? किसे बता? ओ जाए के मन लागत। काबर? अउ स्कूल कोन जाही जी? नी जाओ। या, नी जाओ कथे स्कूल देखे जी। त मोर बेटी अपन ममा गाँव एक हफ्ता रहिस हे, ओकर बाद इहाँ आ गे हे, तहन फेर रोवत रहिस हे जाहूँ कहिके। त वहाँ दे छोटे बेटी ओकर मम्मी पकड़े हे, देख सकते संगवारी हो। वहाँ दे। तो आज के वीडियो ला पूरा देखू संगवारी हो, आज हमर घर में काय काय होही तेला बताबो संगवारी हो। तो इंडक्शन में पानी गरम करे हे, ओला जात हूँ बंद करके आथों पहली किचन में जाके, काबर लइका खिलावत हे वहाँ, एक तरफ पानी ह गरम होत हे, देखथन किचन में आए हूँ, पानी गरम करत रहिस हे ओकर मम्मी ह, ओला बंद कर देथों। अउ देख सकथो यहाँ पे चीला रोटी बन के तैयार हो गए हे। मोर बेटी रियांशी पहली खाही, ओकर बाद आप मन ला रियांशी के देख सकथो यहाँ पे बालकनी में फूल तोड़ के रखे हे अतनी कन माँ ह, काबर कि बालकनी में हमर यहाँ फूल कम फूलथे, एकर पूजा उजा के सामान भी रखा हे धोआ धोई के। तो देखथन अब लइका मन काय करत तेला, किचन में गे रहेंव, पानी गरम करे रहेंव तो ओला बंद करे हूँ गरम होही कहिके। निन्नी, आ बेटा, ए रियांशी, ये मोर रियांशी बेटी हरे, देख सकथो भाई, बहुत उकलेन करत रहिस हे गेंव त वहाँ अपन नाना गाँव में। अउ ओकर छोटे बहिनी ह ओसी ह, अभी 5 महीना के, ज्यादा उकलेन नहीं करे मोर बेटी ह। ए हरे ओसी, ए देखो, ये ओकर मम्मी पाए होला, ये मोर छोटे बेटी ओसी हरे, तुमन देख सकथो ओकर मम्मी पाए हे। ए ह ज्यादा उतलेन नहीं करे, अउ ए बहुत उतलेन करथे हमर रियांशी, ये बड़े बेटी हरे रियांशी। तो संगवारी हो, एक हफ्ता बहुत सुन्ना सुन्ना लागत रहिस हे मोला, ये मन गाँव के रिश्ता, अब ऐसे तो मस्त मजा आवत हे। देख सकथो ओसी ला, अउ ओसी ह अपन मम्मी सन खेलत हे। ये दे, देख सकथो भाई, एती टीवी चलत हे, ओसी डॉल पकड़े हे, ए ओसी ह। ओसी ला सेके बर आथे एक झन, हमर सेकैया लगाए हे एला। अभी एकर सब तैयार हे सामान मन, देख सकथो, पाउडर पाव वगैरह तैयार हे, नहाए के पैम्पर्स वैम्पर पहन के। नहा डरिस का हे? हमर बेटी नहा डरिस सुबह ले। ए ज्यादा रोए वोए नहीं। तो अभी अच्छा लगिस हमर घर में भाई, सुन्ना सुन्ना लागत रहिस हे। अउ खेलत हे, देख सकथो भाई, हमर बेटी हे। कमरा पूरा बिखरे पड़े हे, गाँव घर तेकर वजह से। अब मैं ह पूरा जमाया माय नहीं हो ठीक से, तो अब अभी से तो मन जमाही घर सामान मन सब। देख सकथो, बाथरूम वाथरूम में पूरा गंदा कपड़ा मन साफ होए नहीं रहिस हे, अब आज सब साफ सफाई करही। माँ ह दो तीन जोड़ी कांच रहिस हे, मैं बोले ज्यादा मत धोबे कहिके। तो देखथन माँ कहाँ हे तेला। माँ ह झाड़ू वाड़ू धर डरे हे, यहाँ दे, यहाँ दे, वहाँ दे, यहाँ दे, वहाँ दे। अउ काय काय करत रहिस हे, हु घर में खुसरे रहिस हे तन। अउ संगवारी हो देख सकथो, अभी तो ठंड एकदम कम हो गए हे। ये हरे हमर बालकनी चकाचक हो गई, साफ सफाई। देख सकथो संगवारी हो, यहाँ से आप मन ह रोड ला, पूरा रोड ला देख सकथो, यहाँ पर बालकनी है अभी हरा भरा हावे जरूर, लेकिन एमे फूल उल अभी फूलत नहीं ज़्यादा। हमर नोनी के मम्मी हा कपड़ा धोए बर भिड़े हे, हफ्ता दिन के कपड़ा सकला रहिसे, देख सकथो नल वाला चालू करे हे, वो कपड़ा धोए बर भिड़े हे, देख सकथो नोनी के मम्मी हा नल चालू घर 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 धोवत हे, रगड़। चाय पीथन भैया बैठ के, काबर चाय पिए के बेरा हो गए हे। चाय पीबो, ओकर बाद आप मन ला अउ बताबो। हाँ लीना, चाय बनवात हों वाला, जड़ी वाली, मैं जड़ी वाला बनवात हों। हमर चाय ह तैयार होवत हे। तो आज कहाँ रहे हो? ये कहाँ रहे? कहीं नहीं। कहीं नहीं है कथे। मुरई भाजी ला, मुरई भाजी हरे ना? मुरई भाजी ला फेंकहूँ कहाथे, मोला देखी त उसने कहाथे माँ। जाने कब कब के खेटारा खेटारा रखे थे। अब्बड़ हरामी नहीं, अब्बड़ हरामी कथे मोला दे, अब्बड़ हरामी कथे मोला, देखाथस ते मोबाइल में कहाथे। देखाहूँ नहीं जी, नहीं। सरहा गुनहर रखे रहिता। यहाँ दे आमा के अचार डब्बू में भरा हे। अउ संगवारी हो, किचन मन तक हमर मन के इसने हबे, ये दे देख सकते हो भाई। जल्दी जल्दी चाय बना, मोला चाय पिए मन होथे। चाय पीबो भाई, आज के चाय कइसे रहिथे, काली चाय तो आप मन देखे रहो। चुपचाप मस्त खेलत रथे हमर बेटी उम्मिया, उसी नाम हे उम्मिया भी कथन। तो एला अभी थोड़ा सा धूप में ले जाथन छत में, काबर कि थोड़ा सा लइका मन ला धूप में लेगना जरूरी रथे। दे ना तो पवाना, पवाना है, पहुँ में। ओसी ल पकड़ के जाथों छत, 5 मिनट कम से कम धूप में थोड़ा से लेगहूँ पाके। ओसी मोर बेटी अभी 5 मिनट हो गए हैं, देख सकते हो भाई, अभी छत जावत हे ना बोला। पकड़ के। ओसी, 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 ओसी। वो थोड़ा छत जावत हे ना मना, तो मोर लो। ओसी बेटा ल धूप में लेगे बर घाम में सेकबो। न जी ओसी? ओ, ओ। ए रे, धूप निकले हे बेटा। अब हमन छत में आ गए ओसी सन में। एच, एच, चकाचक। देख सकते हो, धूप निकले ना ओसी चकचक ले। यहाँ पे पूरा कपड़ा सुखा है, हवे। अच्छा है। हेलो दोस्तों, मेरे पापा ना मेरी बहन को पाए हैं। बहुत दिन के बाद गाँव से ही से ओसी है, तो धूप में लाने वाले, धूप में, घाम में लाए वही से। हाँ। और वो पर मम्मी कपड़ा सुखा के देख सकते हो। हो गया चालू। ओसी ला पकड़ के लाए छत में, मैं हाँ, देख सकते हो वाली। अब ओती की मम्मी दिखा दे। ओसी की मम्मी है कपड़ा सुखावत हे। ए, देख सकते हो हमर छुरा के नजारा भाई। यहाँ देख घर मन के, हमन छत में चढ़ गए ना, अभी कपड़ा सुखावत, ओकर मम्मी है धोवत हे कपड़ा ला। ये हरे छुरा के नजारा, ये हरे हमर छोटे बेटी ओमिया, जेकर नाम ओसी रखे हन। ये ओकर मम्मी कपड़ा सुखावत हे। काबर गाँव गौतरी जाथे तो कपड़ा सकला जा रथे, एक दो जोड़ी धोरिसे माँ हा, बाकी पड़े रहिसे तेला धोत हे बा। अउ इहाँ से सीधा नीचे जाबो, काय काय खाए पिए के बनाए हे, तो ओला खाबो पीबो भी, अउ खाए पिए के भी दिखा देबो आप मन ला। ए ओसी, ए बेटा, ओरियांशी बहुत उतलई हमर बड़े बेटी है। ये दे, ए बता, कैसे? बता, वो देखो, देख, भागत हे। ये पूरा छुरा के नजारा आप मन दिखावत हो छत में चढ़ के। तो रियांशी है स्कूल जाए बर ब्रश घसत हे, भाग भाग के घसत हे, देखना। दांत में अच्छे साफ करना बेटा। ओसी, ए लड़की, चल, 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 चल। ओकर मम्मी देखना पकड़ के ब्रश करवात होला। अउ ये हरे हमर घर में 22, 23, 24, 26, 27। ए, होता था डर्रात तो गिरा गुरी दीदी काय थी। देख बेटा, धीरे धीरे, जोर जोर से मत रही। अरे देख के रे, दौड़ मत। दौड़ मत। चला ले, चल, हो गया, चल, चला। चल। रुक, मिलेगा तुझे, रुक, रुक, रुक। अरे, ते मत नीचे। अरे, रुक, रुक। घूम रहे हैं छत में, घाम दिखा रहे हैं रियांशी ला, ओसी ला। अब जावत हन नीचे। अब नीचे जावत हन भाई, नीचे जावत हन भाई। ए रे, नीचे आ गए फिर से घूम फिर के यहाँ। कते करे? मैं कते कर देखूँ, चाय ला? बोला बता। मैंने देखे हूँ चाय वाला। चाय ला ऊपर में छोड़ के आ गए हूँ, कथे, धर तो लाओ। लकड़ी कटवा में रहे। धर तो चाय, धर तो। हमर दई चाय ला ऊपर में छोड़ के आ गए हे और मैं नीचे आ गए हूँ। तो चाय पिए बर जावत हूँ ऊपर में भाई, देख सकते हो, कठवा चौखट में रखे हूँ चाय ला, कते कर रखे भाई। अब मैं नीचे में हूँ, चाय ऊपर में छोड़ के आ गए हे। ओहो, चाय पिए बर ऊपर जाए लागत हे का मोला। देख सकथो संगवारी हो, चाय ला मैं ऊपर में छोड़ के आ गे रिहिसे। अब मैं नीचे जाके देखाहूँ चाय ला। अउ ये करा रखा हे नीचे में। ऐसे ऐसे तो जमाना हे भैया। घर में भिंभोरा अउ नाम खोजल जाए कथे। चाय पानी छोड़ के आ गिसे। ये चाय अउ ये पानी अउ ये मैं बैठत हूँ अउ ये पियत हूँ चाय ला। देखथो स्वाद कइसे बने हे आज के। ठंडा हे लेकिन चाय हे, ठंडा चाय हे। संगवारी हो, देख सकथो मैं खाल्हे में आए हूँ, फिर ऊपर गे हूँ चाय पिए बर। ठीक हे, चाय हे, कौआ छाली वाला चाय हे। चीला तैयार हो गए हे, देख सकथो भैया, गर्मा गर्म रियांशी के लिए चीला। चीला बने हे आज, एक ठन तो तैयार माढ़े हे, अबे तैयार होवत हे गरम गरम चीला। आहा, मोर तो फेवरेट चीला हे। पताल के चटनी होगे अउ ये वाला चीला होगे दबा बल्लू, मस्त मजा आ जाथे चीला अउ पताल चटनी खाए में। चीला बन गए हे, पताल चटनी हे, तुम खाए तो देखे लागही। अउ सब्जी भी काय बने करो देखे लागही मोला। ये काय वो? ये बबरी, भिंडी खट्टा वाला सरपट सरपट बरी डरा हे, ये धनिया पत्ती दिखत हे, मजा आ जाही कइसे लागत हे आज के कार्यक्रम हे तो। चटनी खाए के मन लागथे, त यहाँ हमर सिल लोढ़ा कर हवे, यहाँ दे। भाई ये ओसी बेटी हरे। आज तो मुझे सरपट सरपट दे बत्ती ही ये चीला ला आज। ये रियांशी खरे, ओकर बाद मोर पारी लगी हुई। तो आज चीला खाबो भाई हमन ह। भिंडी खट्टा बने हे अउ रियांशी ह नहाए बर गे हे, कपड़ा मन तैयार हे। रियांशी नहाथे वो तरफ। वाह, कथे ओसी ह, ओसी ला तो ओए बर भी नहीं आए बेटा ला। वाह, वाह। मोर बेटी ओसी ला ना रोए बर भी नहीं आए, हमेशा हाँसते रहथे बेटी ह। वाह। ए रियांशी, जल्दी निकल बेटा बाहर। ए रियांशी, अरे तोर चीला एती आ गे, तो चीला ठंडा हो जल्दी, अरे बन गया तो चीला। चीला खाना है कि समूल में खा दूं फिर? हाँ, देख ले, फिर नहीं है, नहीं है चीला, बताओ तुम्हें, खत्म हो जाई। और ये रे, भिंडी की सब्जी है रे, भिंडी की सब्जी रे, खट्टा वाला रे, मजा आ जाही रे, जल्दी आ रे निन्नी। ओसी खा दी फिर मैं नहीं आ रहा हूँ मेरे को। चल निकल, चल निकल। देख ले, चिल्लात हे परर परर टूरी हे। हैं? हमर ओसी खेलत हे, बढ़िया मस्त बिचारी हे। रियांशी के चीला तैयार हो गए संगवारी, देख सकते हो, ये दबात हे मोबाइल देखत देखत रियांशी हे। रियांशी की फेवरेट चीला हे। रियांशी तोर काय फेवरेट हे रे? ये देख चीला रोटी और मोबाइल चालू हे, दबावत हे रियांशी हे। ये हरे मोर बेटी रियांशी भाई, चीला दबावत हे। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो संगवारी। तो आप मन ला अगले वीडियो में मिलबो नया ब्लॉग के साथ। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में।